खेसारी लाल यादव पुराना वाला रूप में आगिल बड़न। जब भी पुराना वाला रूप में पुराना वाला अंदाज में आइल बड़न, गाना ट्रेंड कइले बा, गाना बहुत ज्यादा बाजल बा। खेसारी लाल यादव को जबरदस्त एगो होली गाना आइल बा, जौन गाना का नाम है जीजा गावे। अगर गाना निके सुननु भाई तो एक बारी गाना सुनिए, फालतू एंटरटेनमेंट आइल बा। खेसारी पावर अब शुरू भइल बा, काहे से खेसारी लाल यादव को पहले गाना उठा के देख लियो। पहले वाला होली खेसारी लाल यादव को बहुत ग्राउंड लेवल तक बाजल बा, और ई वाला जौन गाना आइल बा पहले वाला स्टाइल में, पहले वाला रूप में, पहले वाला अंदाज में बा भाई। एक बार जरूर गाना सुनियो, काहे कि खेसारी भैया के पावर चालू हो गइल बा। और ई गाना में फीमेल गायिका बड़ी रवीना रंजन। खेसारी लाल यादव के साथ पहला बार गाना गइल बड़ी, और गाना बहुत ज्यादा ट्रेंड करता। गाना ग्राउंड लेवल तक बाजता। होली अभी 3-4 दिन बाटे, गाना हाथ ना ज्यादा बाजता, 15 से 20 लाख व्यू चल गइल बा। और गाना के लिखल बड़ा अभिषेक भोजपुरिया, और म्यूजिक कंपोज के बड़ा जय गुरुदेवा। गाना भाई कुछ अलग तरीका से खेसारी लाल यादव गइले बड़, आज जबरदस्त गाना लगाता। नहीं को सुने जितना भी कहलन खेसारी लाल यादव को कट्टर फैन भाई, एक बार गाना जरूर सुने भाई, काहे कि गाना में दम बा, गाना में कुछ बात बा। और ई गाना में फीचरिंग कइले बाड़ी शिवानी पांडे। खेसारी लाल यादव और शिवानी पांडे की जोड़ी एक पीस लागत है। खेसारी लाल यादव जब भी भाई पुरानका अंदाज में, पुरानका वाला रूप में आइल बड़, गाना सोशल मीडिया पर हड़कम मचैले बा, और ई गाना हड़कम मचावता। जितना भी कहलन खेसारी लाल यादव का कट्टर फैन है भाई, वीडियो को जरूर शेयर करिए, वीडियो को लाइक करिए, काहे कि खेसारी लाल यादव के जीजा गावे गाना माहौल चेंज कर देले बा। अब की बार होली में इनकर गाना के अलावा केकरो गाना तारा सुने के ना मिली, काहे कि गाना ओइसन गावे के चाहिए। खेसारी लाल यादव जब भी भाई पुरानका अंदाज में आवेलन, गाना जबरदस्त लागलन, आ गाना हारमोनियम पर बैठ के प्रैक्टिस कइले बड़न, तब इतना गाना बाजता, इतना पसंद करता लोग। आ तू नहीं सुने तो एक बार जरूर सुनियो, जौन की फालतू एंटरटेनमेंट स्टाइल बा। खेसारी पावर अब शुरू भइल बा, ये होखेला असली पावर, ये होखेला असली दम। गाना जबरदस्त बा,